देख सकते हो संगवारी हो, मोला बड़ शांति आ रहा है। उतना कर सकता हूँ। पहला पितर मोरे। एला हमेशा ब्लॉग बनाए बर याद दिला लगथे, लेकिन मैं नहीं बोलों, लेकिन एला हमेशा कुछ कुछ बर मैं बड़ याद दिलात हूँ। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों सनत कुंभकार अउ सबो कोई जानत हो मोला, तभो ल बता देथों। अउ स्वागत है हमर ब्लॉग चैनल में। बने रहो ब्लॉग में अउ देखत रहो हमर वीडियो ला। मया दुलार बनाए रखो अउ जो जो नया है तेमन चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक अउ शेयर करे बर झन भुलाहू। तो शुरुआत करथन आज के दिनचर्या के। अउ मैं हो गे हूँ मुंडू, थोड़ा अच्छा नहीं लगत मुंडू हो गे हूँ त, तभो ल खुल्ला रहे रहत हूँ। अउ बाल ह त बहुत बड़े हो गए हे, देख सकते हो। ए संगवारी हो, हमर गांव गणेश भगवान विसर्जन करे ल जात हे, दे टुरा हा। चंचल अउ जानी दोनों बहिनी ल बैठार दे हे। आ दे, एक से एक भाई। ए दे टाटा, टाटा कर, टाटा, टाटा। हाँ। जय जोहार संगवारी हो। हैं? अच्छा, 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 बोल। ले। बोल ना ता। शुरू से। जय जोहार संगवारी हो, मैं अभी चाय बना हो। अउ ये कैसे करत हे पता नहीं। अउ मत देख बके, त नहीं देखत रहे। ये दे चाय, चाय बिस्कुट के साथ। ये दे बुतो नोनी, काजल। तो संगवारी हो, मैं अभी आ गया हूँ घर में। घर में अभी का है, थोड़ा बहुत असकट लगत रही जी, त असकट लगत रही, त हमन अभी चाय बना के पीबो कहा। असकट नहीं, मैं बुला गा हूँ। देखो ना, तू गोठियास नहीं, ब्लॉग बना के कहा तो नहीं बना कहते हैं, हम बनात हन भाई ब्लॉग। गाड़ी को लेके कि क्या होता वैसे है। चाय पियत हन बना के, अउ चाय ले दिस भरे मोला, सबो सरपट सरपट अपने हो दे पी डरिस हो दे, देख सकते हो, देख नहीं देखा, ये दे, अउ ये दे बुतू ओकर साथ देबर आ हे। संगवारी हो, गाड़ी ला इही ह कोन लेगे कि धक्का ला करी, मैं फोन करे रहूं, कोन लेगे कि तब ऐसे नहीं तो नहीं आवत रहिस हे। एला हमेशा ब्लॉग बनाए बर याद दिला लगथे, लेकिन मैं नहीं बोलों, लेकिन एला हमेशा कुछ कुछ बर मैं बड़ याद दिलात हूँ। अब तू जैसन मैं गोठियात हूँ, तैसन अपन मुंह बनात हे। त सब तोला गोठियाल कथे, ते नहीं गोठियात तक इसका। ते ह करते नहीं ब्लॉगिंग। एमे करना। काला? त ते ह बोर ना वो बिस्कुट ला। ए दे, बिस्कुट ला खाही अउ ते नहीं खास, मैं जानत हूँ। चम्मच में देबे तब तो। हाँ। तो संगवारी हो, हमर चलत अभी चाय पियई, असकट लगत रही त गरमा गरम चाय बना के पियत हन। अउ आप मन हा दिन में के घाव चाय पीथो, बताओ कमेंट करके। मैं तो खैर एक एक घाव पीथों, सुबह कन अउ एक घाव शाम कन। बाप रे, इतना झूठ। वाह। दादा रे। वाह। एक दिन में चार घाव पीथत हे। वो कहाँ चार घाव पीथों? 6 बजे, साढ़े, नहीं, 7 बजे, 7 बजे के बाद 8 बजे। 9 बजे, तहन 10 बजे। वही शाम के 5 बजे चाय, 5 बजे के बाद 6 बजे अउ 7 बजे अउ पी डर सकते। के घाव? पाँच घाव के। अपन ला बता संगवारी हो, मैं तो सर अपन ला बता थे, अपन ला, अब वो खुद पीथे भाई, मैं नहीं पिया हूँ उसने। पीथे, बहुत झूठ बोला था, पीथे। वहाँ फोटो खींचत के वहाँ अपन ने एकदम वहाँ मुड़ी ल ढांकत हे, चेहरा ल बनात हे एक नंबर। देखबे दम तो खींचत की बनात हन। खस होही ना। बाप रे। ता? मजा नहीं, बिस्कुट अउ पकौड़ा बने। ता वो का हरे वो खा सकते हैं? बिस्कुट अउ चाय। बोर के? ओहो, रंग रंग के खाओ रे। हमर जमाना में वैसा नहीं रहिस ना। एकर रे, हमू मन खाए रहते हैं। का है, अब सियान नहीं हो गए जी? 80 साल के बुढ़े हो गए। हाँ, बाल वाल चुंदी मन झरे धर ले। 18 साल के बुढ़ा हो गए। झरे के मारे चेंदका हो गए। ये देख नहीं, देख। हम 28 साल के बुड्ढा हो गए हैं जी हम। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों सनत कुंभकार अउ सबो कोई जानत हो मोला, तभो ल बता देथंव। अउ स्वागत हे हमर ब्लॉग चैनल में। बने रहो ब्लॉग में अउ देखत रहो हमर वीडियो ला। मया दुलार बनाए रखो अउ जो जो नया हे तेमन चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक अउ शेयर करे बर झन भुलाहू। तो शुरुआत करथन आज के दिनचर्या के। अउ मैं हो गे हूँ मुंडू, थोड़ा अच्छा नहीं लगत मुंडू हो गे हूँ त, तभो ल खुल्ला रहे रथों। अउ बाल ह त बहुत बड़े हो गए हे, देख सकते हो। पहला पितर मोरे। डॉक्टर अमन। तो संगवारी हो, देख सकते हे दे, अभी झाड़ू वाड़ू लगात हे, एके झन हावे तेकर सेती। हाँ रे, एके झन तेकर मैं रोज के लगाथंव, मैं एके झन ही करथंव। हाँ, ए। पाँच झन तभो तो लगाथंव। हाँ, पाँच झन रहे तभो लगाथे झाड़ू ला। ए दे, ए दे। नमस्कार। हैं? मैं हूँ दीपिका कुंभकार। मैं का अब कहीं नहीं बोला था। बोल कुछ। संगवारी हो, आज हमर घर कोनो नहीं है, काबर कि माँ पापा मन ह मोहलई गए हे। आज कार्यक्रम है, एक झन बड़े बाबू खतम होए तेकर, तो अउ नोनी ह खेत गए हे। तो आज पितर, इतना घर पितर मोला बुलाए रहिसे, एक झन खा खा के आए हों, तो पूरा पेट निकल गए मोर। का बताएं, लस खा गए हों। जितना गणेश भगवान के नहीं हाँ, कम से कम सात आठ घर गे रहे हम यहाँ, अउ इतना कन रोटी वोटी सकेल डरे हम यहाँ, ये हमला बनाए ला नहीं लगे पूरा पितर भर, अतना रोटी सकेल डरे हमन ह। अउ लस खा गए मैं आज खाना खा खा के, तभो ले काकर काकर घर बचे थे। अउ ये दे, देख नहीं दे, काम में लगे हे दे, दिखत नहीं। तो संगवारी हो, अभी सुबह हो गए है और आज सुबह के 7 बज चुके हैं और मैं कल ब्लॉग नहीं कर पाए रहा हूँ, आधा अधूरा करे रहा हूँ, तो आधा ब्लॉग ला अभी शूट करत हूँ। तो दिखाता हूँ आप मन ला। अभी हमारे घर ऐसे सुबह हो गए, तो अभी चाय वाय पी डरे हैं, तो अब खाना वाना सब बनात हे। तो एक झन तो बर्तन वर्तन मांजत हे, कढ़ाई वढ़ाई मन ला, सब्जी वब्जी बनाए बर। और बड़ काम तियारत मोला, तेल ला लावे कहात हे, तो मैं ह तेल ला लाए जात हूँ। तब तक बने रहो ब्लॉग में। अब ये हरे तेल, ये दे, एकर ला के रख देथों, काबर ई कर बनही खाना ला। ये दे, कढ़ाई वढ़ाई सब अभी मांजत हे। ये दे, अब मैं खाली पीली आदमी, त मैं चुप्पे चाप बैठे रहथों एकर कुर्सी लगा के। अउ एकर ये दे मढ़ा डरिस कढ़ाई वढ़ाई ला। अभी पानी भरत हे ओकरा। अउ हमर गांव के जो नल हे, तेहा रात भर, दिन भर चलत हे। अभी 2-3 दिन हो गए देखथन तो। अउ एक जगह पाइप फूट गए हे, ते कारण से अब पता नहीं, मतलब रात अउ दिन चलत हे, का कारण से रहिथे। अउ पानी वानी ओकर भरथन हमन ह। अउ मैं ह एकर बैठे रहथों। अउ ये मन एक खाना बनाथे एकरा। तो अभी का सब्जी बनाबो तेला दिखाथों, बने रहो ब्लॉग में। अभी तो फिलहाल तेल ला डालत हे दे एक घाव, बरी आलू भाटा। दू घाव। एकदम। तीन घाव। ए दे, तीन बार डालिस तेल ला। अब ओकर बाद के घाव भूंजही तेला दिखात हों। संगवारी हो, दे तेल गरम होइस तहन सोयाबीन के बड़ी ला भिंगाए रहिस तेला वो कढ़ाई में डालिस हे अउ थोड़ा देर तलही, देख सकते हो, थोड़ा देर तलही, ओकर बाद तले के बाद एला निकालही, तेकर बाद सब फोरन वोरन देके। हैं? अब ते जा रे भाई, नहीं निकालबे ते। तो कैसे बता दे, निकालही कि के? नहीं तो हमन निकालही कहात रहे ना। मैं बताया। हाँ। मुंडू होन त हमर मजाक उड़ात हे, त तें अगर मुंडी होते त। हमला मुंडी होए के जरूरत नहीं है। हाँ। भले बाल धीरे धीरे कटा रहे हो। अउ हमन मुंडू होन त वह मजाक उड़ात हे हमन मामा। मामा ठाकुर। मैं केहेंव, ते केहे, सब कोई सुनत हे ना, सब कोई सुनत हे। मामा ठाकुर। अउ ते कहत हस मामा ठाकुर कहिके, मैं नहीं केहेंव अभी तक। अउ सब बढ़िया? का साग खाए त? अभी रांधत हंव, कहाँ खाहूँ? संगवारी हो, पापा मन ह काली गे रिहिस मोहलई कार्यक्रम में, तो ओमन ह के बजे से? 8:30 बजे, 8 बजे रात कन आइस हे, 8 बजे रात कन आइस हे, ओकर बाद हमन खाना वाना खा हन सब। ओमन ह खा के आ गे रिहिस हे, त पापा भर खाइस हमन मन संग खाना, बड़ बेर ले देखेन हमन ह। अब भूख के मारे एहे हो गे रिहिस, अल्लर हो गे रिहिस हे। नहीं हो रहे हो। अरे झूठ बोलत हंव का? नहीं हो गे, तभी बार बार फोन लगा है। हो। मोला कथा। हम नहीं हो रहे, हम तो अब पितर खाय ल गे रहे ना, कच्चा कन पितर खा हन। पितर खास कि भात खा? मतलब रोटी वोटी खा हंव गा, भात भी नहीं खा हंव, रोटी खा हंव। अब संगवारी हो, अभी पितर वितर चलत हे सब, नहीं मतलब पितर चलत हे, वितर तो नहीं चलत हे, पितर चलत हे। तो अभी काली घर में कोनो नहीं, तो मैं ही गे रहे हंव पितर रोटी वोटी खाए ला। तो लस खा गे रहे हंव, अभी रोटी वोटी खवई चलत हे, ज़्यादा पचे वचे नहीं दिया, तेकर सेती नहीं खान हम रोटी ज़्यादा। देख सकते संगवारी हो, मोला बड़ काम तियारत हे, हाथ पानी वानी लेके। हाँ, उतना कट सकता है। हाँ यार, हाथ वाथ मन गड़ जाथे, यहाँ दे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतनाच हे। दया मया बनाए रखहू, अउ कइसे लगथे ब्लॉग हा कमेंट करके बताहू, अउ जो नया होही ते मन हा चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक अउ शेयर करे बर झन भुलाहू। दया मया बनाए रखहू। धन्यवाद।